माई कैसे कर विदाई हमके आवे रवाई हो। ए माई कैसे कर विदाई हमके आवे रवाई हो। 9 दिन रहलू ए माई हमर गाँव में आई हो। 9 दिन रहलू ए माई हमर गाँव में आई हो। ए माई कैसे कर विदाई हमके आवे रवाई हो। ए माई कैसे कर विदाई हमके आवे रवाई हो। रखे में सब सुख पावनी सब सुख पैनी माई सब सुख पैनी। तोहर चरनिया में नेहिया लगावनी नेहिया लगौनी माई नेहिया लगौनी। बड़ा रे जतन से देवी माई मूर्ति बनाई हो। बड़ा रे जतन से देवी माई मूर्ति बनाई हो। ए माई कैसे मूर्ति उठाई हमके आवे रवाई हो। ए माई कैसे कर विदाई हमके आवे रवाई हो। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राज। चरनिया में लवनिया सरवा लवनिया सरवा माई लवनिया सरवा। तब काहे छोड़ी जालू बेटा के घरवा। बेटा के घरवा माई बेटा के घरवा। कैसे उठाई तोहे हथवा काप जाता माई हो। कैसे उठाई तोहे हथवा काप जाता माई हो। ए माई कैसे कर विदाई हमके आवे रवाई हो। ए माई कैसे कर विदाई हमके आवे रवाई हो। छोड़ी के जेबू माई हमनी के गाँव हो। हमनी के गाँव माई हमनी के गाँव हो। कैसे रही बेटा सब कहे गौतम हो। कहे गौतम माई कहे गौतम हो। राइटर रोहित लिखेल गीतिया अकेले लगाई हो। राइटर रोहित लिखेल गीतिया अकेले लगाई हो। ए माई कैसे कर विदाई हमके आवे रवाई हो। ए माई कैसे कर विदाई हमके आवे रवाई हो। 9 दिन रहलू ए माई हमर गाँव में आई हो। 9 दिन रहलू ए माई हमर गाँव में आई हो। ए माई कैसे कर विदाई हमके आवे रवाई हो। ए माई